गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः। बोल जगदंबे मातोश्री की जय, सेवालाल महाराज की जय, जेतालाल महाराज की जय, सती सामका माई की जय, सती श्री रामराव महाराज की जय, देवतुल्य वसंतराव नाईक की जय, बोल गुरु सुभाष महाराज की जय। Hello, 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 hello. कुलदैवत परब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली। वा, वा, वा। कैलासवासी वसंतराव नाईक, हा, हा। डॉक्टर संत श्री रामराव बापू। वा, वा। येंदु चरण स्पर्श लेतानी कार्यक्रम सुरुवात करण्याचा। हा, हा। आजच्या कार्यक्रमानिमित्त वा, वा। हमारे याडी, हा, कैलासवासी मालंदे किसन पवार। वा, वा, वा। ये हमार गादीना, हा, देवाडने वेगे। वेगे, वेगे। आणि येंदूर पेरवीर निमित्तती वा, वा, वा। आते कोणी बुलावलो। हो। हमारो, हा, हरिभक्त पारायण, हमारो भाई। वा। संतोष महाराज। वा, वा, वा। हा? हा। वायवाडीकर। वा, वा। आणि हमार भाई तमार सेवर में उपस्थित करनाको। करनाको। आणि आते तुणी आयवळो। वा। हरिभक्त पारायण अंकुश महाराज। वा, वा। पवनाळाकर। वा, वा। ई बी आचो कार्यक्रम कीदो। हाव। मार भाई बी आचो कार्यक्रम कीदो। मस्त बोले वो। तू मस्त बोली दे, तू काय भूतेर बोली दे। खंतर साधू संत के। वा। मन पामरासी काय थोरपणा। पाहिजे वान पाहिजे बरी। तमार पगेर ऋण फेडो नाही साहेब। वा, वा, वा। बोलता म्हणजे शब्द अपशब्द वेजा। आहा। तमार बेटी करतानी, बहन करतानी माफ कर दियो। वा, वा, वा। अशी विनंती करतानी कार्यक्रम सुरुवात करे। हा, हा। करतानी। वा। ये भजन पर मारुतीलाल सिंह जाधव, अध्यक्ष, श्री जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळ, मुदखेड, ये भाऊ समिती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। अनुसया बाई मारुती जाधव, सचिव, श्री जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळ, मुदखेड, करण मारुती जाधव, यांनी तर्फे चालू शेप 5151 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। करतानी वो याडीन बोलायचं। हो, बोला। जरा सगळे कार्यान सिद्धी लागेल। लागेल। हा? वा, वा, वा। जगेरी जननी याडी, तुझी जगदंबा। जगेरी जननी याडी, तुझी जगदंबा। तुझी जगदंबा याडी, आमे बाई सुता। तुझी जगदंबा याडी, आमे बाई सुता। जगेरी जननी याडी, तुझी जगदंबा। जगेरी जननी याडी, तुझी जगदंबा। तुझी जगदंबा याडी, आमे बाई सुता। तुझी जगदंबा याडी, आमे बाई सुता। जगेरी आदि माया। काया। जगेरी आदि माया। काया। अंबाजोगाई, अंबा भवानी। चव्हाण। वाह, वाह। ये हमारे भाई साहब थे। हेलो। 101 रुपया सप्रेम भेट दिने धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। हा? करतानी केर छ। वाह, वाह, वाह। हा? पण खोळे परस काढणं लागलं। हा, हा। करतानी केर छ। वाह, वाह, वाह। जीवन बार बार मिळालो छे। छेनी, छेनी। दी शब्द में गणपतीन वंदन करेर छ। वाह, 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 वाह। हा? हा, हा। बस रे दा बाबा, हातच मत घालो। भीमराव देवासिंग चव्हाण। ते धनी। ये हमारे भाई समिती 101 रुपया सप्रेम भेट दिने धन्यवाद, धन्यवाद। वाह, वाह, वाह। हा? हा? करतानी दी शब्द में गणपतीन वंदन करेर। ओ बोला। हा? हा, हा। गेरे सभी कार्य सिद्धि लागे। लागे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। गणपती गजानन महाराज की जय। ओ माऊलीन बोलायचं, सागरेर परमलाण छेनी। गोरमाटी नाई भासई देव छेनी। गोरमाटी माई नगरा मध्ये आहे माऊली। ओ भजने मागेरे ढोरू वाळो। करतानी सेवा भारत बोलारे छा। हा, बोला। हा? तारी सभी कार्य सिद्धि लागे। लागे नी। वाह, वाह, वाह। रुडिया जो रे भाया। वाह, वाह। एक मणा। वाह, वाह, वाह। गोविंद किशन पवार, ए याडीरो बेटा, ये हमारा भाई समिती 201 रुपया सप्रेम भेट दिने धन्यवाद। वाह, वाह। रुडिया जो रे भाया, एक मणा। वाह, वाह, वाह। तन मन, तन मन, तन मन। तन मन, तन मन, तन मन। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. जास्त कर नाको तो लगेच कमी कर नाको। वा, वा, वा। हा? हा, हा। साऊंडे वाळेर नाम हम कत ले जावचा, यूट्यूब पर चलाय तो। चलाय तो। तम जर हानू हाकातन बोलते भी, हा, हा। हम तो तमन केच वाळ कमी जास्त, कारण की हमार रोजेर कार्यक्रम छ। वा, वा। आणि आवाजेर तो असर पडच। हा, हा। थोडेसे कमी जास्त किदे तो। वा, वा, वा। हा? हा, हा। तर थाने केर छ? हा, एक। अनंत उपकार छ भगवंतेरो। अच्छा, अच्छा। हा? वा, वा। जेन याडी जन्मेन लाई। लाई, लाई। हा? वा, वा। अशी लागत। हमार भेन शोभाबाई पंडित चव्हाण, सिंधी तांडा, हमार भेने समिती 21 रुपया, धन्यवाद। अनुसाबाई मारुती जाधव, मुदखेड, ये हमार बाई समिती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हा? वा, वा। अशी लगा कलम खुट कोनी जगमले। तड तड फळ वोर खाऊ करिया। खातू खातू गुण वोरो गाऊ करिया। खातू खातू गुण वोरो गाऊ करिया। वा, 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 वा। हा? हाओ। पछ कलम लगाय को। कोण लगाय? याडी थारे हमणी लगाय। हा? वा, वा। धर्मणी याडी कलम लगाई। लगाई, लगाई। जब तक चांदा सूर्या। हो, तेला मेरो नाम अमर छ। केर उपकार? याडीर उपकार। कलम लगाई याडी धर्मणी। कलम लगाई। आज सेवा भाईरो नाम अमर छ जगेर माई। वा, जब तक चांदा सूर्या। हो, तेला मेरो नाम अमर छ। हा। संतन जन्मेन लाई। याडीर कृपा छू। याडीर कृपा। तोनी तार याडी जन्मेन लाई करन चार घर पोसरी। तार याडीर उपकार। मार याडीर पगेती। अरे चा। तार याडीन जन्मेन लाय बाबा तो कसेन फरे वाढ रा भाई। हाव। हाव। कर्नाटक आंध्रा फर्री वीस। तार याडीर पगेती। हा? हा। 80-90 किलोर वीस। तार याडीर पगेती। आवाज कमी कर। हा? कर ना, कर ना। काहीच तम बोल। हा, रे। मार याडीर पगेती। वा, वा, खरे तर तार याडीर पगेती। हा। हा, हा, हा। स्पीकर आता एक एवढती, दोन हात टचिंग छा। तमचेन के एक वतन एक आता तमार कानेम कोनी भराव तो पण काई करे वाळ। हा? वा। अशी लागत राम खोटा। उतला याडी कलम लगाई। लगाई, लगाई। संत रामराव बापून जन्मेन लाई। रामराव बापून जन्मेन लाई। हा। हा, हा। पर धणी? वा, वा, वा। वो याडीर उपकार छ। उपकार छ बाई। वो जन्मो जन्मी फिट्याळो छे। छेनी, छेनी, याडीर तो उपकार फिटेनी। हा। हा, हा। पण जेन याडी कसं आहे? याडी मळेवाळ छेनी। आई म्हणजे काय असते? काय असते? आई म्हणजे दुधावरची साय असते. वा, वा, वा। आई म्हणजे काय असते? काय असते? आई म्हणजे लंगड्याचा पाय असते. वा, वा, वा। आई म्हणजे काय असते? काय असते? आई म्हणजे भिरकलेल्या वासराची माय असते। माय असते। वा, वा, वा। हा? हा। याडीन बे तीन बेटा। बेटा। सुंदर असं परिवार। वा, वा, वा। ब्रह्म विष्णू महेश्वरी। हा। हा? वा, वा। पण याडी ई चीज मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। कतरा छ? हा। चार बेटा। वा, वा। हा? हा। एर सरू केर छ? हा, हो का? हा। वा। याडीन चार बेटा। हा, हा। अन सुंदर असो परिवार। वा, वा, वा। रामायण घडाई। हा, हा। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। वा, वा, वा। हा? हा, हा। पछ? वा। जेन याडी कछ। याडी कछ। हा? वा, वा। करतानी वो याडी कवी कवित्व किनो। हा, किनो। हा? वा, वा, वा। याडी म्हणजे काई चीज? काई छ? पण कुणस याडी जन्मेन लाई? लाई, लाई। याडी हुन केला काय कर्म? संत राव नाईकेन जन्मेन लाई। जन्मेन लाई। जन्म लिदो गवली। शाळा शिकवी ठेवली। पुसद किदो वकिली। मुंबई माई फेराय केली। हा। हा, हा। करतानी जे सुशिक्षित घरेणो। वा, वा, वा। हा। हा, हा। ये पवार परिवारेर माई। छ, छ। ये पवार परिवारेर माई। हा। वा, वा। पण चार बेटा। हा, हा। ऊ याडीर कवी कवित्व किदो। हो। हा? वा, वा। घाण फिरे आकाशी। तिचे चित्त पिल्यापाशी। छोरा कसोई रे। हो, कलमेन पाणी घालेवाळ याडी छ। हा। हा, हा। कलमेन पाणी घालेवाळ याडी छ। हा, हा। प्रेम करेवाळ याडी छ। चार बेटान जन्मेन लायवाळ याडी छ। हा बाबा। हा। करतानी वा, वा। याडी सवाई मार्ग छेनी। छेनी, छेनी। वो याडी कवी कवित्व किदो। किदो, किदो। हा। वा, वा। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवन आकार. वा, वा, वा। आई मायेचा सागर, दिला जीवन आकार. आई मायेचा सागर, दिला जीवन आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवन आकार. याडी एक मायार सागर छ, याडी कल्पतरू छ। आज मालन याडी चली गी। चली गी, चली गी। हा? हा। 12 दन वेगे। वा, वा। आज सवार 13 दन वेवाळ छ। हा, हा, हा। करतानी कवी को। को, को। हा? वा, वा। या तडपत्या उन्हात, या लकलकत्या रानात, रांगलीस माझ्यासाठी ग, ओ कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर भात, कधी होई तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडवील सातशे हात. आई माझी मायेचा सागर, ओ, दिला तिने जीवन आकार. करतानी याडी ती टाळो मत खाव। याडी ती टाळो मत खाव। हा। वा। याडी मारी, याडी बाप कावडेर काशी छ। ओच घरे देवता सासी छ। हा। हा। जत्तोणी जीवते छ। ओत्तोणीच खरा। ओत्तोणी खरा। वा, वा। हा। हा। करतानी सुंदर असो कलम लगाई याडी। याडी। आणि ये आवडा संसारे मेती विश्व मांडी। मांडी। हा। वा, वा। शून्य मेती विश्व मांडी। वा, वा। आणि उठून चली गी। चली गी, चली गी। हा। हा। करतानी या। हाव। आणि ये जीवन मळेवाळू छेनी। छेनी, छेनी। आज याडीन जो घडान लायवाळ छ। हा, हा। हा। वा, वा। जो मरगीन जेन जीवतो करेवाळ छ। हाव, छ। हा। वा, वा। ओरो जगभर नाम छ। अच्छा। ओरो जगभर नाम छ। हा। हा, हा। करतानी वा, वा। अनंत उपकार तो भगवंतेरो। हा, हा। फिटेनी, फिटेनी, फिटेनी। बापेर पगेर खालडेर चपलेर खालडो जरी वेगे। तरी उपकार फिटेनी। तरी उपकार फिटेनी। वा, वा, वा। याडी बापू तमार सारू, हा, हा, नाना कष्ट भोगे। भोगे, भोगे। हा? हा। छोरा जर वेगो याडी आवडा खुशीमा आवगी। आवगी, आवगी। हा? वा, वा। करतानी, हा, जन्म जन्मी उपकार फिटेवाळो छेनी। छेनी, छेनी। हा? हा, हा। ए सात भाटाना। हा? जेन बाप कच, जेन याडी कच, हा, कच, कच। अनंत उपकार कार्य घडाल। वा, वा। हा? हा। आजो निदया।